कछु नहीं कर रहा, जो हमें करना चाहिए, हम वही कर रहे हैं समधन। बस, बस, समधी जी, बस, उला करे, सो ऐसे देख रहे, सो का के? और तो गए देखो समधियान, अब है को मिलत है, वो तो बस समधन भाई मिल जाए। समधी साहब, ओ समधन। कोलो नहीं दिखा रहा है तो। समधी साहब आए हैं नहीं का? बड़े दिनन में तो मैं आया हूँ राम धीरे। रंगी छापा का वाला ही समधी साहब ने तो। कहे नइयाँ का को? ये मने हुज्जे ना कोनो। दो है आई है कोनो। जी समधी कबे आ गए? अब उल्ला कहाँ बुलावे जाने हैं? कब तो कब की बैठी, अब पानी नहीं दो, के नहीं दो, मैं देख रही उल्ला कहाँ कर दो। ओ बेटा कमलेश, ई लड़को को भी नहीं पता होत, भगवान, जो दिन भर किते जात, किते नहीं जात, बिल्कुल बाँ को गू नहीं खा पाउत। Oh no! मैं जाई बाँ ढूंढबे। ब्याह या निकाह या घर के? ए तो ब्याह की बात है, ठीक है, मों तो ब्याह पक्को लो होगा तो, टीका मीका लो होगा तो। लेकिन का बता, घर करने पैसा न पे हो, पैसा खाने होने, पैसा कुछ ना कौन ले जाने का, चिटका पे ले जाने। और ब्याह पक्को होगा तो कैंसिल है, का पैसा न पे हो। पैसा न पे हो। वो का? ऊ बिटिया वा की जगह वो का ले दी ना। काय दे दे बैठो? हैं? मैं कब से ढूंढबे लगी, 10 घर फे आई मैं, बिल्कुल सामने तो अपने मन से के नहीं। बफूला नहीं है, उको ससुराल ते का करो बैठे बैठे, चल घर हाँ। तो घर का करने? तो पानी आनी दे दिए, मोय देने उसको पानी आनी। तो बाप तो हुज्जे, मोय देवा जरूरी है का? वो तो कोलो नहीं है। चल तो है, मिठाई उठाई तो बेहना लेके आए होंगे। मिठाई ये कौन मा ब्याह पक्को होगा? तो फिर भी रिश्तेदार आउत हो तो ले आओ क्या? बेटा अकेले बैठे हैं इतना, चल अब उलाती उलाती। और चल मैं आउत हूँ। ब्याह के लाने तो देख, उकतानु जाओ जो लोग यहाँ तो बड़ी ब्याह की पई। या कई, वो जैसे होन तो लगो तो, सो पैसा खाने पैसा, कई माए घटा पे ले जाने का बांध के। Oh no! तो मोला, मोला चलो, चुपचाप घर चल। चलो, उलाती उठ। इतने तो पैसा हुआ, पैसा चाले अबे। या मताई से कहो ना। तुम्हारा इतने तो पैसा है, कई पैसा को अड़ा धर लेगा। अरे का बताओ भज्जा, पैसा है का? अत्ते, उलाती, उलाती, चल बिल्कुल मुँह खाने लग, उठ। आओ धोए। आओ ना, उपट गया भाई, तू जगह ना का लियो। ठलुन के अलावा कछु कितना बेशरम आदमी है ये। ओए, बिटिया बा की जगह चल ले, इतने पैसा है वो। आओ जान तो दे, का लेने अपन। ओ, अब होश आ ना हो। आओ है ना, उन्हीं को घर अपन का लेने। का हुआ, मैं के लड़ुआ मैं जाए। ऐसा तो उनको दिखाई। No, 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 no. सुन तो। हाँ। अब पानी वानी दे, का पता कितने टाइम के आ गए, सोवे लगी, तनक जगा दीजिए। अगर भूख उख लगी तो मुँह बताइए, ठीक है, पूछ के तो मैं रोटी वोटी बना दे। आओ, नहीं आओ। मैं तो कुत्तन वहीं मेले हैं पानी। ये तो एक ही तो हो जाने। दिमाग नहीं है, गड़े में ले जा कि गिलास में ले जा। अच्छा, गड़ाई में ले जाने। शादी के लाने तो लोग ना मारो जा रहा है, ऐसे काम नहीं आओ बस। ब्याह मिटावे हाँ तो बेटी आज के लाने। मुँह पर चिल्लाएगी ना, जल्दी मेरा नाच तो सो धरती में घुस जाए। तो मैं दिल्ली भाग जाई। Oh no! चलो, पानी दे, मुँह चला मुँह लो, नहीं तो के घर में का हल्ला मचा के रखो नन्ने। ले आओ, पानी पी लो। मैं तो हूँ तो 2-3 घंटा को अपन कौन बने रहे हो? ना, गाँव में गए थे। ओए, मम्मी पापा कौन हैं? मम्मी तो घरे हैं और पापा 6 दिन भर में दिल्ली चले गए। अच्छा, उनको कौन है तो मना लगत को? उनको नहीं लगत। तो मोय तो घर को नहीं मिलो हुआ। मम्मी मोटी वे गई थी, तुम आ गए थे सो। अरे मैं जब आवा तो सो को ना मिलो तुम मुझे। कहूँ गई हुई है। हाँ। तो का रोटी मोटी खा ले के नहीं खाए अबे? अब जैसी इच्छा होए। तो ईको मतलब मैं जाके खियावा नहीं? और तो हम खाए पी के हैं। तो ठीक है, तो जाने कबे है? अब मैं तो ये सोचन चले हुआ तो कि है खबर ले आऊं, कुशल उशल पूछ लो सब। घर तो सब कुशल मंगल है और कुशल भी ठीक है, मैं तो अबे वही लो से यहाँ बैठा हूँ। जो है ये मो मतलब है तो। हैं। तो जा कहीं? हैं। कछु नहीं। कछु तो आप बोलन नहीं लगा, सुनो गुस्सा चढ़न लगा। अब समधी साहब नहीं है, सो मोता है, नो ना, सो नहीं लगो, मैं तो रामदेव नहीं लगाया हो तो। अब देखियो का जैसे पापा हाँ कछु काम ही नहीं, तो जो कछु घर को है, सो वो मैं ही कर ले। आओ, आओ, सही। और जैसे घर कछु काम रहे, सो वो मम्मी कर ले, तो भाटे को रहे, सो वो मैं कर ले। सही है, सही है। वो तो सही है, मिल बांट के काम करने आओ। अब मिल बांट के है, कौन को वे देखियो, अब हम कौन दूसरा भज जाए, तो ओके संगे काम कर लेते। हाँ, सही है। अब अकेले ही हैं। हाँ, हाँ, सही है। ठीक है, तो मैं तनक जात हूँ गाँव में। हाँ, हाँ, चले जाओ, चले जाओ, कछु बात नहीं है, मैं तो बैठो हूँ। तनक जो घाम से लौटू जा, सुबह मुँह तो निकलने हैं। निकलने हैं? हाँ, वो का। रुके रहते, शाम के मुर्गा वुर्गा बनवा देते। तो फिर मैं रुको रहूँ, देखा तो मैं वैसे ही मैं। हाँ, वैसे जा मैं ले आऊँ तो। हाँ, हाँ। हाँ, तो। ठीक है। तो समधन की शकल ही नहीं देखने मिल पाई यार। अरे समधन ब्याह में देखो तो मैंने राम जी समधन सो नहीं है। ये देखने है, वो तो मन कर रहा है, मैं चीज और तो समधन की लाने। समधन मिल जाए तो फिर बस। समधन जू, ओ समधन जू, सुनती हो? सुनियो तनक। कितना गंद रहा, मैं जरा लगा लेगा। नहीं, ये पछा ऐसी इतनी अच्छी लगी तो हम ऐसे कितनी अच्छी लगी ये रख दी ले। काहे को मुझे सब गुल गुलाब सो ही दे दो। मुझे करंट सो लग गया मुझे तो। समधी तो सो गए लगे। ए जो पल्लू वल्लू लुगे तो खिसका खींचे। कायो से गुल गुला से रहो, एक तना दे हम हाथ फेरे, भैंसो सान जा, कौन सी समधी तो नहीं, हाँ, समधी थोड़ी ना सुनी है। मुझे लगता है साड़ी से तो नहीं, कि लपटेगा वो, ना से माँ से नहीं गलत हो गए। साड़ी तो मैंने अभी पहनी थी, अरे नहीं पहनी थी बिल्कुल। जब पहनी, जब तो मैं कछु नहीं करूँ, यहाँ पे कहूँ के, अरे कछु नहीं। अब किधर जब पलंग हिलो सो है। सोवे तो लगे हैं, पर जे आँखें से सी लपलपा सी रही। मोत लजे थे कछु समधी पछासी सो हाथ फेर देता हूँ। सो तो फेरो है। अरे चलो माँ का होगी, समधी बूढ़े हैं, सो का होगी, हैं तो अच्छे से। इनने भी फेरो जी तो का होगी। अरे मोए समधी, राम दी कितनी प्यारी लग रही, राम दी। देखो तो कितनी प्यारी इनकी मुस्की तो देखो, अरे रा रा, बिल्कुल जान ले ले राम दी। अरे मतलब का करवे, कितने नोने लग रहे, कितने नोने लग रहे। वही गुलगुली हाथ है कि समधन की। समधन, एक भी तो आजा राम दी समधी के काबू में। मैं तो जब आई समधी है, का पता का करे। समधी, ओ समधी, सुनो तो। रात के नींद की गोली तो नहीं खा ली? तीन चार बेटे उठे नहीं है। सुनो तो समधी। समधी हो तो लग रहा डाय का कहवे, कछु तो लगत के लिपट जाए भगवान सा को, कछु लग रहा है कि तो साता नहीं पड़ रही। उठो तो तना के समधी। उठो तो। जग से तो गए हैं, इतना टेरो तबे जाके। और समधन जू, तुम जगाउत ती हमें? हाँ, मैं कब से जगावे लगी तुम्हें, तुम तो उठती ना थे, इतनी गहरी नींद में सो गए हो। तो दो तीन नेवतन से लौटो तो मैं, सो नींद एकदम भई थी मोए। ठानी क्या हो, बैठ जाओ, बैठ जाओ। अरे, मोए रहते तो समधी नौनो नहीं लगा, समधी के संग बैठी हूँ। अरे, कछु नहीं है, देखो तो, जैसे ही समधी साहब वे, हाँ, तुम्हारे घर से जैसे ही मैं कोना लागा। हाँ, कहो तो तुम सही है, हाँ। हाँ, हाँ। उल्ला का ना जावे, नहीं तो कहवे कि समधन बैठने नहीं आओ तो समधी के संगे। वो तो मैं जानत हूँ, मोए खुद सफेद बार हो गए हैं, ऐसो नहीं है। हाँ, हाँ, वो तो गए हैं सफेद बार। लेकिन समधन जू। हाँ, समधी। मैं एक बात कहूँ तो बुरा ना लगे तुम्हें? हाँ, हाँ, उनमें कछु बुरा नहीं है, तुम तो बेहिचक बोलो, बोलो तो तुम। बोल दें? हाँ, बोलो। तुम जा गाय गलौज ना देन लागो, ठठी को बहुत देखो तो। वो तो मोए पता है समधी, तुम्हें का बोलने, जो तुम्हारे दिल में है वो ही तो मोए दिल में है, तुम एक बार बोल तो दो। का सोच रही हो समधन, का लगी सोचबे? अब कछु नहीं समधी, जो ये सोच रहा है, अब बे रात बाहर में। How, how समधी साहब। How, बे तो बाहर में रात में कछु घर की टेंशन नहीं है, ठेका ही नहीं है। उन्हें हुज्जे, लेकिन घर गृहस्थी भी देखने है, उसको का कहे? हाँ, सभी तो देखबे लगे, ना घर को देख रहा है, ना बाहर को देख रहा है। देखो, भगवान को दा मोए लगा तो सब कछु है, सो बाहर तो नहीं जाने आउत है। समधी, मोए तो घर को भी देखने है, तो बाहर को भी देखने है। वो तो सही है, तुम how देखने आउत हो, जो जाती समधन। हाँ समधी, बोलो। जल्दी तो बोलो समधी, इतना टाइम क्या लगा रहा है? मोए तो मन कछु कही का? हाँ, समधी, कछु नहीं कही। जो है कही समधन जू। हाँ। तुम तो रामधई अब नई नुहाई हो, नहीं? नई नुहाई तो हाँ, कौन सी बूढ़ी हो गई मैं? मैं भी अब सही इतना बहुत होगा मोह। वो तो सब तन च है भीतर से, इते से, इते से, इते से, इते से, इते से। अब बस समधी, ज्यादा नीचे तो ना जाओ। जा की समधन, तुम रामधई बहुत प्यारी लगती। जैसे ना करो, बुल्ला का आ जाए। बताइए, रोटी वोटी बन गई कि नहीं बनी? हाँ, लड़का, बन गई रोटी वोटी, किधर है? और इनने खा ली कि नहीं खाई? हाँ, मैं नहीं खाई, अभी तो मैं सो गई लगी जब से। और तुम क्या कर रही थी? मैं झाड़ू नहीं रही थी, जो बारह पाँच जो नहीं है बारह। अबे इको मतलब रोटी नहीं बनी? अबे नहीं बनी बेटा रोटी। फिर मैं कबे खाएं रोटी, जबकि दिन में के लगे डटुआ बीनबे खेत में गई। तो बेटा मैं भी तो थक जात। काय में ये थक गई ना, कछु झाड़ू ही तो लगाऊ नहीं आऊ। ते कछु ना पूछ बेटा। सही है, कहत के कछु ना पूछ। का पूछ, मेरा बेटा तो लग रहा धै धरा नहीं बंद रहा भीतर बाहर में। का बेटा है? हाँ तो बना ले रोटी, अब का कर रही तो बैठी? तो फिर बना ले बेटे, तनक तो रुक जा, मैं थक जा, तनक मोए बैठ तो लेन दे। सीता ही बैठबो जरूरी है, उते नहीं बैठ सकत भीतर? माँ बेटा, ककरा रोड, अद्धा रोड में कुआ बैठा था, मैं तो तरह की बैठी पलंग पे। अरे बब्बा, गए नहीं जाने का? ऐसे नहीं कहने बेटा, भी सुन ले, सब का के कुकुला का ऐसो है। हाँ तो ठीक है, जाके ही रोटी बना दे, भूख लगी मोए बहुत ज्यादा। रोटी खाने? आओ। चला, मैं तो दे रही हूँ। उठ। चलो। तो इन्हें नहीं खाने? बे बाद में खा ले। आ। ते बना तो तुम्हें संगे लवा के, हाँ। पहले मैं प्यार से बेटा, पहले मैं तुम्हें खवा दूँ। आ, आ। वो मैं खवा दी रोटी। जा कई बब्बा। हेलो। चल ले नहीं आ। ए, इतने से बोल ले। जा कई घूम में नहीं चल ले। अच्छा, इतने से उतर दे। ओ बब्बा। अच्छा, मोए तो वो नौ है। और नौ से तो आवाज आउती। कौन से? नौ से। अरे, इतना पादो वादो हुज्जे। पेट गराव गराव सो है। तो घूमबे नहीं चल ले? अबे नहीं जाने मोए, अबे नहीं जाने। तो मैं जा रहा हूँ। हाओ, हाओ, चले जाओ, मैं अभी फेर आऊँ। मैं अकेले चले जाओ। अब मैं वहाँ तलक जा खुदा ही नहीं, मैं लोटा लेके ना फेर आऊँ। हाँ, तो ठीक है, नहीं चले जाओ, बिड़िया को दाऊँ। हाओ, हाओ। हाओ तो। लो, आओ। सीताराम, सीताराम, हे भगवान। माफ कर दइए। कड़सो तो गओ। अब समधन जू अकेली हुइएं घरे। रामधई ले मौका सही है जो। समधन जू तो जाने मों तो। समधन जू, आज बस मना भर ना कहियो, आज यार तोरो समधी तोए ऊपर होगा फिदा। अरे समधन। मन तो कर रहा रामधई, समधन जी को उठा के छाती से लगा लेवे भगवान सब, लेकिन उतनी डर भी लग रहा। लेकिन का कहत, भीतर बा में साता नहीं पड़ रही, भीतर बा गवाही दे रहा के उठा ले, उठा ले डोकरा, उठा ले, उठा ले। समधन जू। हाँ समधी जू, बोलो। समधन जू। ओ समधी जू, जो का कर रहे हो? कछु नहीं कर रहा जू, हमें करना चाहिए, हम वही कर रहे हैं समधन। बस, बस समधी जू, बस, अब बता दो नहीं तो, बस, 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 बस। हम तुम्हारे ऊपर बहुत, बहुत फिदा हो गए भगवान साथ। ये तो नहीं तो दो पहले। ये बूढ़े तन के लाने, तनक सो। हाँ, पहले नहीं तो तुम। दूल्हा का देख ले। ओ राम रे। ओ समधी जू, तो मरी जा रही। समधन जू, समझो तुम हमारी फीलिंग। कब मम्मी ये? दूल्हा का कौन से जब आगे लगो? दो ऐसे। Oh no! चाय नहीं बनाउने। मुझे चक्कर से आया हूँ बेटा। चक्कर काय में यार? इधर बैठ जा। इते का बैठने जरूरी है? ते बैठ जा। फिर चाय को बनाए, सबे बैठ जे सो। ते बना ले बेटा। और जो बुढ़ऊ सुमन रहा जब को, उठो लो नहीं है। Oh no! चाय पीने? और का? चलो हम तो आए तुम्हें चाय। चल, चल। हाँ। No, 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 no. सबकी ये करा तो पानी फेरा। बस 5 मिनट जो ना आओ तो ना, ये सब हो ही जाने तो। लेकिन जो सास को बीच में लगन तो लगत नहीं, ऐसे मौका पे अगर जो काम मिलो, जब लगना सास की में धर्म मार को लाई के सास की के 15 हो गए तुमका। एक दियो मौका तो आज मम्मी पे घर भी जो नहीं।